अक्कुन एन सुखराम भगत यूट्यूब चैनल गे एंकर के रूप नू, इन्ना एन सुकरुटु पद्दा, जे कि पोस्ट टांगर और थाना चन्हो, जिला राँची पड़री। और इन्ना जे नया साल जे 2022 जे इन्ना नया साल मंजकी रई और इदी गही जे नया साल की खुशखबरी नू खिचड़ी सा प्रार्थना सभा की कार्यक्रम उइकर रई ई सुकरुटु पद्दा नू। इदी गही अगुवाई नम्है माघी उराँव जे राजी पड़हा प्रार्थना सभा ई प्रदेश अध्यक्ष जे रअदस और संगे रअदस जितेंद्र उराँव, ईस पहान हकदस ई पद्दा ता और ई भी महासभा ता सक्रिय सदस्य रअदस। और इन्ना एन ई पद्दा गही बहुत खुशी एंगा लग्गिया कि ई ददर गही अगुवाई नू, और उसके बाद ईर गही संगे भी चिआ लगनर परवीन उराँव और राष्ट्रीय महासचिव जे प्रदेश जे अपहियस बरना वाला रअदस और इदी गही संगे चिआ लगनर चंद्रू उराँव और ई सभा गही, इन्ना गही सभा गही संचालन नम्है एतवा उराँव भइस नना लगदस और संगे रअदस रमेश उराँव, बिरसा उराँव, बुधराम उराँव, लड्डू उराँव, लोड्ढो उराँव और अर्जुन उराँव और छोटू उराँव और बुधराम उराँव, बैजू उराँव। एन्ने लेखे भइर उसके बाद नीम एरा लगदर वीडियो की माध्यम करू। और बहुत सारा जे दई गुठर, बहिन गुठर और मइया गुठर जे बरचकर रअनर इन्ना गही प्रोग्राम नू। तो एन्ने माघी ददासिन मेना बेद्दन कि नीन ददा पहले नीन फौज नू रहचकय, उसके बाद नीन अपन काम धंधा, नीन अक्कुन जे कपड़ा भी दुकान गुठी के व्यवसाय नना लगदय और एन्ने गुठी काम नन्ते हुए नीन समाज नू बढ़ चढ़ के हिस्सा होआ लगदय और नीन हर प्रोग्राम नू एरदन नीन चाहे अक्कुन तत्काल नू जे चन्हो नू जे घटना मंजकी रहचा, जे ओन्टा कुके ख़द्दन जे कुछ आलर बदमाशी नंजकर रहचर, आर इया नीन कैंडल मार्च नंजकर रहचकय। उसके बाद चन्हो जैसन जे रानी चाँचो गही भी असन कुछ जमीन रई जे गैर मजरूआ जमीन, इदिन भी कुछ विवादित रहचा, इया भी नीन बढ़ चढ़ के हिस्सा होचकर रहचकय देव कुमार धानेस संगे। तो एन्ने गुठी काम नू नीन बहुत बढ़ चढ़ के हिस्सा होअदय समाज ने, इदिन एन बहुत बढ़िया बअदन। और निंगन ती मेना बेद्दन ददा, नीन एन्ने गुठी काम नू बढ़ चढ़ के हिस्सा होअदय, तो नीन समाज गे और एन्दरा संदेश चिआ बेद्दय, तनी नीन अपन जिया ती कुछ तेंगा जे कि नीन ई नना गे एकाने अच्छा लग्गा लगी और नीन अगलारिन एकाने प्रेरित नन्दय कि एन्ने गुठी प्रोग्राम नू समाज गे नम्है धर्म की प्रति जे नना गे नीन बढ़ चढ़ के हिस्सा होअदय। अच्छा ददा, तेंगा तब दा नीन माघी उराँव। जय धर्मेस। हाँ, जय धर्मे। इन्ना बहुत खुशी गही उल्ला हिके, जे कि जरूर बाचकय यूट्यूब सुखराम भगत ददा कि एन जरूर 87 नू बीएसएफ नू केरकन और अदिन ती पहले भी धर्म करम की पीछे लक्कर रहचकम और आ मौका नू तेज बहादुर राम कुजूर बाबस पद्दा पद्दा नू धर्म मन जगबआ गे भजन और प्रार्थना की द्वारा जगबाना की प्रयास नन्ताचस। तो आद एंग्है 26 साल बीएसएफ नू रहचकन, फिर भी समाज एंग्है ती मल अम्बरा और एन खुशनसीब कि जैसन पद्दा खेप्पन नू आयो बाबर गही और पद्दन ता देवी देवता, दरा देसवाली, कोक्को पच्चो और देवी माय और चाला माय गही आशीर्वाद गने और पद्दन ता छोटका कोहा गाँवा भैयर गही आशीर्वाद और आयो बाबर गही आशीर्वाद गने एन बीएसएफ नू 87 नू केरका रहचकन और 26 साल बीएसएफ नू नौकरी नंजकन और मझी मझी नू जैसे भी छुट्टी बरआ लक्कन, लेकिन समाज की प्रति एंग्है जिया नू कन कन नू मंजकी रहचा। होरमर गही समाज सचमुच नू इन्ना एरतारा और जगह जगह कुद्दकन, पूरा देश नू कुद्दकन और एंग्है जिया नू लग्गिया कि होरमर गही समाज गही एकजुटता रई, लेकिन नम्है कुँड़ुख़ समाज इउरा कोहा विराट जनसंख्या, इउरा कोहा जनसंख्या मनते हुए भी समाज नू एकजुटता और धर्म की प्रति कट्टरता मल्लर। आ चीजन एरतारा और 26 साल सर्विस ननर की बरार की फिर समाज नू जे भी पूर्वजर गही कमचका रस्ता नू और पूर्वजर गही इतिहासन अख़आ गे, अख़आ बिद्दिकम और इन्ना राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा गही नामे, राजीपाड़ा सरना प्रार्थना गही एंगन समाज नू प्रदेश अध्यक्ष कमचर और एन अपन काम नन्ते हुए, अपन दतम नन्ते हुए भी समाज गही प्रति उल्ला माखा सोचदन, घोखदन कि समाज एंग्है एकासे परदो, एकासे आगे कालो, एकासे छुआ पुतर बरना वाला पीढ़ी सुख शांति, सुख चैन, पद्दा खेप्पा, झारखंड राजी, पूरा देश ता आदिवासीर एकन एकजुट मनोर बअर की उल्ला माखा घोखदन। और नीन अक्कुन बाचकय सुखराम बाबू कि भाई नीन समाज गे बहुत बेड़ा चिअदय और समाज की प्रति काफी सोचदय, जरूरी बात रई। अगर निंग्है बेटी बहिन की सुरक्षा मल्ला, जमीन जगह की सुरक्षा मल्ला, तो कतई ईद दुर्भाग्यपूर्ण रई। ईदिन नाम बअदत नम्है झारखंड राजी कुँड़ुख़र गही राजी। झारखंड राजी कुँड़ुख़र गही राजी, जर जंगल जमीन हुरमी नम्है हिके। लेकिन इन्ना एरतारआ लगी कि जगह जगह नू चौरतरफा हमला मना लगी, जगह नू, जमीन नू, एड़पा नू, पल्ली नू, बेटा नू, बेटी नू, छउवा नू, पुता नू, मतलब लगातार चाइर तरफा तरती हमला और हमला दिम मना लगी। इदिन एरते हुए जिया गे कतई कोंकारी और सोचतारी और राजी राजी कुत्तारी और एरतारआ लगी कि मानिम इन्ना जैसे के लिए महुआ टोली पद्दा नू ओन्टा कुकोइन दिन दहाड़े तीन जना आलर अदिन मारुति नू ओक्ताचर और अदिन रास्ता नू गाड़ी मइय्याँ रेप नंजर। ईद कतई बर्दाश्त ती बाहर मंजा और इदिन आह्वान नन्ताचा पूरा झारखंड नू और चान्हो प्रखंड नू अधिक करनेम एम कैंडल मार्च ओतरकम थाना गुसन और उसके बाद नू अदिक पुरजोर विरोध नंजकादम और एम आरिन फांसी की सजा एकदम हर हाल नू आर गे बरना चाही। इदी गही बारे नू एम कैंडल मार्च नंजकादम और बरना उल्ला समय भी जब तक अदी गही मल, आर गे फांसी मा चिअनर तब तक ई लड़ाई लगातार जारी रओ। अदी गे एकदम हक अधिकार चिता गे एम तत्पर पूरा समाजन गे गोहार लवालदम और पूरा समाज गने अर्जी बिनती ननालदम। जैसे जब तक आर गे फांसी की सजा मा ख़क्खरी तब तक ईद लगातार बढ़ते रओ। और अक्कुन नीन बाचकय रानी टुंगरी की, रानी चाचो। रानी चाचो की बात बाचकय तो आद अके पद्दन ता जर जंगल जमीन, गैर मंजूरवा जमीन, जतई भी आम खास, खास जमीन जे भी रई अबड़ा हुरमी पद्दन ता प्रॉपर्टी मनी, इदिन नाम होरमत अख़दत और होरमत अख़दत, होरमत ती पहले कुँड़ुख़र ई राजी नू बरचर, एकसन एकसन पद्दा स्थापित मंजा, अस्ता जे भी गैर मंजूरवा जमीन आद पद्दा गही प्रॉपर्टी हिके। तो अइय्या कुछ एक दलालर पैसा गही लालच नू आ जमीनन दूसरा गुस्तर बंदोबस्ती नन्ताचर, जबकि असन जमीन 47 एकड़ जमीन रई। एम्है एन समाज अगुवा राजीपड़ा सरना प्रार्थना सभा गही प्रदेश अध्यक्ष होने के नाते एंग्है बअना रई कि आर रानी चाचो पद्दन ता आलर दिम अगर 47 एकड़ जमीनन 50-50 डिसमिल भी ननर की उनिम एकड़ जमीन भी अपन बंदोबस्त नन्तानर तो अदिन ती बहुत बेहतर मनो। एन्ने मा मनर की दलालर अदिन और जगन बीसेरचर, अदी चलते एम अइय्या पूरा जोर नंजका रअदम कि ने दलालीगिरी नंजकानर आरिन कतई सरकार मल अम्बी और सरकारी जमीन अदिन घोषित नन्ना नेका। और नीन बाचकय कि बीर बुधु बबस गही टुंगरी गही अड्डा गही स्थान गही बात बआलदय। अइय्या हूँ पुरजोर मंजा, अइय्या तीन चार बार रोड जाम मंजा और एक दो बार तोड़ फोड़ मंजा कि एंग्है स्पष्ट, एंग्है सलाह और एंग्है राय एक प्रदेश अध्यक्ष होने के नाते बअदन कि धर्म स्थल कुँड़ुख़र गही और बीर बुधु बबस आस जर जंगल जमीन गे लड़चस और आस इन्ना आ टुंगरी मइय्याँ बलिदान मंजस। और इदिन आस सिर्फ सिलागाई पद्दन ता बीर बुधु बबस मलदस, आस पूरा भारत देश ता आदिवासिर गही और पूरा जैतर गही आस धर्म, बीर बुधु बबस अपन पूरा परिवारन न्यौछावर नंजस और आ जमीन नू षड्यंत्र गही तहत सरकार अदिन एकलव्य स्कूल कमअर की अदिन पूरा आदिवासी समाजन खतम नन्ना की प्रयास नना लगियर। आद वीर बुधु बबस खुला मंच नू रआ बेद्दस, अदिन बाउंड्री घेरार की और स्कूल की नामे ओन्टा षड्यंत्र की तहत अदिन नना लगियर, अदिन पूरा जोर नन्तारा, पूरा समाज की तरती और अदिन विरोध नन्तारा और इन्ना आद स्थगित मंजा और आ स्कूल अक्कुन दूसरा दूसरा स्कूल की विरोध है मल नंजकम, अक्कुन आ स्कूल बरहे। लुंडरी पंचायत बरहे टुंगरी नू बनायर की रई, बहुत खुशी रई, एम्है पूरा सहयोग रई कि चान्हो प्रखंड नू एकअम गुसन बनना चाहिए, लेकिन बनना चाहिए, इदिम एम्है रहचा, एम्है कत्था रहचा, और इदी चलते एम कतई जोर नंजकम, इदी इवरम बअर की इन्ना, और इन्नन ता प्रोग्राम सुकुरहुट्टू पद्दन जे मना लगी, आद जनवरी नू लास्ट हफ्ता नू, लास्ट बिफे नू, धर्म की उल्ला नू, ईद निर्णय मंजकी रई कि भाई नाम और अगल बगल ओन्टा ओन्टा मना मना की पिकनिक की रूप नू ओंडकत मुक्कत, लेकिन ई लास्ट जनवरी नू बिफे उल्ला नू होरमत छवे पुता माये छवा गोट्टे पद्दन तर ओन गुसन खिचड़ी की रूप नू खिचड़ी ओनोत, अदिन प्रसादी की रूप नू ग्रहण ननोत, चाला आयो गने गोहरारोत, और देवी माय गने गोहरारोत, कोक्को आयो गने गोहरारोत, दरा देसवाली और पद्दा खेप्पन ता होरमी देवी देवतारिन गोहरारर की, और पद्दन ता जते भी पूर्वज रहचर, आरिन गोहरार, पचबालारिन गोहरारर की, इन्ना पूजा पाठ नन्ना गही एम चेष्टा नंजकम और पूजा पाठ नंजकम, और इन्ना लगभग लगभग 3-4 बजे गूटी खिचड़ी बनो कालो और होरमर प्रसाद ग्रहण ननोर। अदिन ती पहले अपन धर्म करम गही बारे नू इया आचार विचार मनो और ख़द्दर और मनोरंजन ननोर और धर्मेस गही डंडिन पाड़ोर। इवरम बअर की सुखराम दादा, निंग्है बहुत बहुत धन्यवाद। नीन कुड़ुन ती इसन बरअर की पूरा एम्है सौभाग्य एकदम कि एम्है माबन बड़बाचकय। इवरम बअर की होरमारिन सौंसे जियन ती जय धर्मेस। जय धर्मेस। बहुत सुंदर मगी दादा, नीन जितना भी नीन बात तिंकय आद नम्है आदिवासीर गे बहुत ही अच्छा बात रहचा और तिंकय और इदिन नमा घोखना चाहिए और इदिन नाम स्वीकार नना चाहिए और निंग्है अगुवाई एंगा बहुत सुंदर लग्गिया। एन हर आदिवासी भाईरिन बआ बेद्दन कि निंग्है जे पहल रई इदिन होरमर सहयोग चिआ नेका। और एन जितेंद्र भाईसिन बआ लगदन, जितेंद्र उराँव जे पहान अकदस पद्दा ता और ये महासभा गही सक्रिय सदस्य। तो जितेंद्र उराँव नीन निंग्है पद्दा ता मगी दादस अकदस, ईस गही जे अगुवाई नू जेतना नीम कार्यक्रम नना लगदर या जेतना आंदोलन नना लगदर या नीन संगे रअदय कि मा रअदय, नीन तनी अपन जिया ती तेंगा। सबसे पहले जय धर्मेस। हाँ, जय धर्मेस। तो बड़ी खुशी की बात हिके सुखराम बाबू, इन्ना सुकरुटु पद्दा नू नया साल गही उपलक्ष्य शुभ अवसर नू पिकनिक सह सरना प्रार्थना सभा छोटे सुन नना लगदम। तो इदिन बीते साल ती शुरू नंजका रअदम और एम्है सोच रई कि एन्ने प्रोग्राम ननर की अक्कुन नम्है आलर एड़ो बेड़ो मना लक्कर रअनर, अदिन ओन्टे मुट्ठी नू उइय्या खतरी ले एम मगही ददस गने और पद्दन ता बुद्धिजीवी आलर गने एम राय मशवरा ओच्चकम कि नम्है पद्दा एकन्ने लाइन नू बरओ, ओन्टे रस्ता नू एकन्ने एको। सबसे पहिले तो एन इय्यन ता पहान हिकदन और इदिन ती पहिले पद्दा नू किसी प्रकार गही एन्ने प्रोग्राम गुट्ठी मा मना लगिया। एरा लक्कन दूसरर गही पद्दा नू तो प्रोग्राम एक से लेक मना लिया, तो एंग्है जिया हूँ बड़ा कुहकारा लिया कि कहीं एम्है पद्दा नू एन्ने मनो दहे तो अकय दव लग्गो दहे, एन्ने लेखे जिया नू एन घोखचकन बहुत उल्ला तरित्र मंजकन, अरखी झरा हूँ मुरुख होला कुद्दा लक्कन, धरम करम गही नामे तुरु को एंग्है चिंता दिम मा रहचा। लेकिन चाला आयो गही आसिम किरपा तुरु एंग्है जिया नू ऐसन चाला आयो बसचा केरा कि अदी गही जब से एन सेवा पूजन नना हेलरकन तब से जे एन मन नू सोचदन, जे मनोकामना एन सोचदन आद एंग्है पूर्ण मनते काली। और अक्कुन एंग्है ख़द्द ख़र्रर छउवा पुतर बढ़िया से रअनर, सुख शांति से एड़पा नू रअनर। और प्रार्थना सभा शुरू नन्ना गही पहिले एम पाँच माय छउवा मंदम एड़पा नू, तो एन डंडी पाड़ा लक्कन, अस्सा लक्कन, अन्नेम छउवा ख़द्दरिन हूँ बआ लक्कन, तुहनी ताली मन्ने मारा, नीम हूँ एंग्है कत्थन डंडिन झोंका। और एन्ने नन्ते नन्ते एम करीब महीना 2 महीना एंग्है एड़पा नू भजन नंजकम। तसे धीरे धीरे अगल बगल ता आलर एंग्है एड़पा नू बरआ हेलरर। होरमर जुटरा हेलरर, कुछ उल्ला अइसन मंजा केरा कि अटामा हेलरकम एड़पा नू। तब फिर मगही ददासिन बाचकन कि एन्ने एन्ने बात रई तो नमा एकन ननोत, झखरा कुम्बन होरमत ननोत सप्ताह नू बअर की फिर ओहे विचार मंजा। सप्ताह बिफे उल्ला नू फिर एम पैरिम अउला गोट्टे पद्दन तम छवि पुत उरखदम तसे अम्मे तुन्ददम। अम्मे तुन्दर की फिर भजन गुट्ठी मनी, प्रवक्ता गुट्ठी मनी, उसके बाद शाम के फिर एम जुटुरदम। और असन हूँ भजन मनी, 1-2 घंटा भजन नन्दम, उसके बाद नू आपस ता दुख सुख, तब एन्ने एम विचार विमर्श नंजकम, उसके बाद नू हर सप्ताह एम्है अक्कुन चालू रई बिफे उल्ला नू, और शाम के पूरा हने विचार नन्दम कि नम्है पद्दा एकन्ने सुधरारओ, और तमाम आलर गही भी ये विचार रई, और अक्कुन बढ़ चढ़ के पद्दन्तर ही हिस्सा होआ लगनर, हर बिफे होरमर छवि पुता उरखर की पूजा पाठ नन्दम और ओन हेद्दे मिलरदम, ओन्टे पटिया नू ओक्कदम, तो लग्गी मानिम ओन्टे एड़पन्ता ओन्टे जिया हिकदत। भले पद्दा इवंदा कोहा रई, 200-250 एड़पा रई, लेकिन भी लग्गी कि ओन्टे एड़पन्ता एम हिकदम। एन्ने लेखे लग्गी तेन तमाम आलरिन बआ चाहदन और मगही ददस गही जे दिशा निर्देश रई, इदिन हूँ जिया नू घोखार की होरमर गे एन्ने धर्म करम स्थान नू बरना चाही और समाज नू तमाम आलरिन एन संदेश चिआ बेद्दन कि होरमा पहानेर अपन पद्दा नू कम से कम अगुवाई ननर की ई चीजन नन्ना गही आवश्यकता रई, तबे नम्है समाज आगे कालो और ओन्टे रस्ता नू बरओ। एन इवंदम बअर की जय धर्मेस नन्दन। दगे बहुत सुंदर नीन बाचकय जितेंद्र उराँव भाई। नीन पहान मना की बाचकय कि एन पद्दा गही जे सरना प्रार्थना सभा या जे भी एम प्रार्थना गही कार्यक्रम नना लगदम, एंग्है अगुवाई नू मना लगी और एन बढ़ चढ़ के होदन। एन्ने होरमा पद्दा ता पहानेर नीन नना गे बाचकय और प्रेरित नंजकय, इदी गे एन बहुत बहुत धन्यवाद नन्दन। और थोड़ा सा मेना बेद्दन, ई जे धर्म खुटा कमचका रअदर, ई का सरकारी योजना नू बंचकी रई या नीम अपने ती कमचका रअदर? इदिन एम पद्दा गही सहयोग और ओन्टे समिति अज्जुन ती 90,000 रुपया अज्जुन ती स्वीकृति रहचा। हाँ, हाँ, हाँ। समिति अज्जुन ती, उसके बाद नू जतना भी मंजा तो एम्है ई प्रखंड नू, मांडर प्रखंड नू कुछ चंदा बिहरी मंजा, अपन प्रखंड नू मंजा। हाँ, दगे बहुत सुंदर नीम अपने ती कमचका रअदर और ईद बहुत ही अच्छा के धर्म खुटा तो मुड़मा नू एरा ख़क्खरी, लेकिन इया पद्दा नू नीम कमचका रअदर और ईद बहुत ही अच्छा बात हके। एन्ने हर पद्दा नू मना नेका, एन्ने एम्है बअना हके। दगे बहुत बहुत धन्यवाद है निमा दियो जनरी। जय धर्मे। जय धर्मे। आई दई गुठर जे अक्कुन मगही ददस तिंगियस और एकसन दिक्कत मना लगी नम्है आदिवासी भाई बहिनर गुसन, चाहे सरना कोड बाचा, चाहे एकसन जमीन बचरा लगी, असन गे बाचस एन बढ़ चढ़ के हिस्सा होदन। तो नीम आस गे होरमर सहयोग चिओर मला? हाँ, दगे बहुत सुंदर नीम होरमर बाचकर के एम होरमर सहयोग चिओम। एन्ने मन्ना चाहिए, अगर आदिवासी गही चीजन अगर बचरोर और नाम आदिवासी अगर नाम मा बचबो तो नाम मा सहयोग चिओ तो ने सहयोग चिओ। एन्ने निम्है हुरमी गही बअना हके, इदी गे एन बहुत बहुत धन्यवाद। सुखराम भगत यूट्यूब चैनल तरती चिआ लगदन। दगे जय धर्मेस, जय धर्मेस।